हे बाबूजी, और पोता के कपार फाट गइल बा। डॉक्टर कहता खून चढ़ावे के पड़ी और ए बी नेगेटिव ग्रुप के खून कहीं नहीं के मिलत बाबूजी। तो हम का करी? जा जाके अपना ससुर के बोल। ए बाबूजी, राउर ब्लड के ग्रुप भी ए बी नेगेटिव बाटे। अपना पोता के जान बचा ली बाबूजी। हमार पोता? अरे वो कब से हमार पोता हो गिल रे? कैसन बात करता नहीं बाबूजी, हम राउर बेटा है तो राउर पोता भइल ना। अच्छा अच्छा, उहे ना जौना के छठियार के नेवता तू हमरा देवे के भुला गेल रहले। ते हमार बेटा होते ना तो तोर माई बाप जियता कि मरता ते एकर खबर रखते हैं। अरे जा राम बाबू जा। गोविंद प्रसाद आजकल फोकट में काम कइल बंद कर देले बा। बाबूजी हमरा के माफ कर दी। हमार गलती के सजा अपना पोता के मत दी बाबूजी। ऐसन बात बा तो सुन, तोहार बेटा के खून देवे के खातिर हम 10,000 रुपया ले नगद।